हरे सवरिया राम जी चलिए बड़ा ही सुंदर सुंदर भाव में गाना बजाना। अब वही अभी लोग देखनी है लोग के ठीक लागल हुई तो मोनिया के बात में, लेकिन हमरा तो 1% मोनिया ना लागल। हम जौन बात पहला खोल के बोली ले इहे हमरा में क्वालिटी है रोशन भाई की जौन बात ओरिजिनल रहेला तौने हम बोली ले, बनावटी बात ना बोली ले। गीत संगीत सुमरन बजना के गोला ए मर्दे तो जौन बात बोले अला उहनु बतिया बोलब तू बनावटियो बात बोलत रह इहे बात तनी हमरा दिक्कत लागल। अच्छा ई बताव कहिया हमर मेहरा शिव चर्चा में जाके पालन कइले रहल कत ई गइले कहले कि चाय पिला दो ना, तो हमारे मेहरारू कहली कि चाय पिलाने में कहता हमारे शिव डार्लिंग रूस जाएंगे। शिव के डार्लिंग तू कहता रहो शिव के तू डार्लिंग कहता रहो हेने ताको ना हेने ताको मौगाई शुरू कर देलो स्टेज की फाजुल काम करे लगलो नो जा ताको हेने ताको देखो तू झुराइल वाला बात में छोड़ी जब कहां से रहो शिव के तू डार्लिंग काहे कहला फिर शिव के तू डार्लिंग कहेला के हो शिव जी ता डार्लिंग हवे शिव जी के तू डार्लिंग बनावता हो जब डरलांग पड़ी है नु तो फाट के निकल जाए डार्लिंग कहता है लवर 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 का बोलता हो गीत संगीत ऐसा गाओ कि सब है के निक लागे अपने आपके बड़का गवैया समझता हो गाना बजाना के मैटर में कहता नहीं तू वकील हवा तो हम जज हई तू वकील हवा तो हम जज हई फैसला के निर्भर हमारा ऊपर पड़ता मन करी तो तारा के जेल दे मन करी तो तारा के बेल दे आ ढेर बोलबा तो धो के 3 नंबर में तुरंत चल जेबा भीतर जेल के बात नहीं फाजुल ना बोलिए लेकिन खैर कोनो बात में दिमाग के त तेज हो गइल जब से परीक्षा दिल ह तो पहले अपना थोड़े तेज रहले है ना इंटर के परीक्षा के दिहले है जान जे कि पहले हमरा लगा घरे कहत रे कि ये प्रदुमन भाई हालांकि रोशन भाई दिमाग के तेज हवे ऐसा बात ना गोबर सुन के बता देवे लेकिन भैंस के उम्र का तना बा लेकिन चलो गीत संगीत ऐसा होके के चाहिए कि कुछ रोचक होके मजा उजा आवे। आज के डेट में का जरूरी बा एगो इंसान खातिर लाखे अपने आप के विद्वान बानी लाखे ज्ञानवान बानी विधाई पढ़ाई के विद्या होके तो चाहे लड़ाई के विद्या होके तो चाहे गीत के विद्या होके तो चाहे संगीत के विद्या होके तो और वो लाखे जानकार बन लेकिन वो जीवन में गुरु नहीं खान वो जानकारी राउ सब अशुभ है अशुभ और वो कतनो अपना आप का विद्वान बन जाएंगे लेकिन अपना जीवन में वो गुरु ना बने तो सारा ज्ञान अधूरा के अधूरे ही रह जाएगा। दिल में रवा सोचो तनी कि हम अच्छा इंसान बानी दिल में हमरा दाग नहीं खे लेकिन रवा दिल में दाग बा ठीक से झांक के देखो तब जाके लौके वो मेटी कैसे दिल के दाग न मेटी गौर करी है जोन गाना गावे जाता है गीत के जवाब दी हो आजे ना तू जी हो तब ले जवाब दी हो लेकिन तू हमरा के जवाब दी हो दिल के दाग न मेटी आ गुरु ज्ञान के दाग न मेटी गुरु ज्ञान के बिना ए धरती पर बहुत लोग दुखियारी बा बहुत लोग गरीब बा जे धनिक बा ओकर तो दोनों टाइम के खेवन खर्ची चल जाता लेकिन जे गरीब बा ओकरा कहां से मिली ओकरा आसरा के करबा बस भगवान के लोग ऊपर आसरा लगा के बैठल बा कि भगवान जौन करी है तौने होई तो ए जग में दुखियान के साथी के बा के साथी के बा ओ भगवान के
स्नान करेलन काहे खातिर कि हम गंगा में जाके डुबकी लगाए गंगा जी के स्नान करब तो हमार सारा दुख दलिदर खत्म हो जाए। लेकिन गंगा जी के स्नान कैला से दुख दलिदर खत्म ना होई, संकट ना मिटे। गंगा में जान होइब चंदन भले लगइब, अरे चंदन भले लगइब, बाकी उहो बेकार बाटे, उहो बेकार बाटे, आ कुछ दान के बिना फैशन के दौर में कहीं को लोग बारन की 10-10 हजार के जीन्स की नताड़े, 20-20 हजार के टी शर्ट शर्ट पहन हताड़े, दिन भर में 4 हाली मेकअप लागता, लिपस्टिक हो, सेंट हो, पाउडर हो, आईब्रो क्रीम हो, कहीं कौन फेस वॉश हो, लोग लगावता काहे खातिर कि ओसे हमार चेहरावा सुंदर लागो, देहिया अच्छा लागो। अरे तो फैशन भले बनइब देहिया के तनो सजइब, लेकिन ए देहिया के मोल का बा एगो प्राण के बिना। एक ही को लोग बाड़न कहलन के बाद अब बलिया शहरिया में 10 कट्ठा जमीन ले लेनी है, बक्सर में 5 बिल्डिंग बनवा देले बानी, कलकत्ता में 5 मंजिला खड़ा कर देले बानी, द्वार पर 10-10 गाड़ी लागल बिया, बोलेरो, ट्रैक्टर, सफारी, फॉर्च्यूनर, स्कॉर्पियो कुल लगौले बानी। जमीन जायदाद के भगवान कमी नहीं खन देले, लेकिन उ का होई मोटर महल अटारी धनराज खेती बाड़ी, अरे धनराज खेती बाड़ी, तार सारा धन दौलत बेकार बा, गाड़ी बाड़ी नारी सब बेकार बा। उ केकरा खातिर रखले बाड़ो? एकरा खातिर उहो बेकार बाटे, उहो बेकार बाटे, एगो संतान के बिना